भागलपुर नगरिया निहाल भइल भाव में हाय सुनील जी भाव में रही बहुत बढ़िया नचबो करे नी आगे बोलबो करे नी नचबो करे नी ए बहिना भाव देखा के घाव क द कि आज भागलपुर नगरिया निहाल भइल कि गेरुआ रंग में बाजरिया हाय हाय आज रंग गइल कि आज भागलपुर नगरिया निहाल भइल कि आज भागलपुर नगरिया निहाल भइल कि आज भागलपुर नगरिया निहाल भइल गेरुआ दूर दूर से लाखों कांवरिया देखी आइले बड़ी दूर दूर से भैया की तरफ से बड़ी पुरस्कार भैया के कोटि कोटि प्रणाम बड़ी दूर दूर से कांवरिया सब आइल बा सुनील जी भैया से जल ले आके लोग चढ़ाई दूर दूर से देखी कांवरिया लोग आइले अपना हो कांवर में चलावा उठैले कि बाबा के कृपा सारा के ऊपर भइल बा कि बाबा के कृपा सारा भइल बा कि बाबा के कृपा सब लोग के ऊपर भइल बा कि गेरुआ रंग से बदलिया देखी रंग गइल बा गेरुआ रंग से बदलिया देखी रंग गइल बा बम बनी रौरा है ना से बोलवाई तो देखिए हमारे दे भौजाई लो महतारी लो हमर बहन लो आइल बनी लो हाय बहिना आज हमारी इज्जत तो रोवे लो के हाथ में बा बाय बहिना आई हेतना भैया लो के सामने और पीछे हां बोलवाई तो बोल देवे के बाद जोर से देख ली लो दोनों हाथ उठवा के
तनी दोनों हाथ उठा दिलो खाली हमार दरबार देख लिए दे। राउर दरबार भाई हमार दरबार हो। ए चाची देखा होता हमार मौसी ताकतिया केंगा कारे मौसी हमारा ला प्यार नहीं खे तनी हाथ ना उठा दी तो प्रेम से बोल दी शंकर भगवान की जय। अब है ना देखी भैया हो तुम हाथ उठ जाओ तो आई दोनों हाथ उठा के दोनों हाथ बोल कि गेरुआ रंग में बदला सबके हु बोला तारे बोला बम्बे बोली बाबा सबके भरी है खाली हो झोली कि सबका वरिया लोग खातिर पे मस्ता भइल बा। रामचंद्र जी बेलखरा से कोटि कोटि प्रणाम बा कि सबका वरिया लोग खातिर पे मस्ता भइल बा कि गेरुआ बजरिया देख रंग गइल बा। हाय हाय